तो भाई लोग देखा लो आज की वीडियो में जो टॉपिक पर हम बात करे वाला हूँ पवन सिंह का टॉपिक है। और पवन सिंह का टॉपिक ये है कि उनका जो नया नया जो गाना आ गई भाई लोग दमदार गाना मतलब पेश कर ले मतलब पवन सिंह। और गाना मतलब बहुते ज़्यादा हिलकोर मारा था। गाना का नाम ये है कि मेहरारू मिलल गाय। क्या? नहीं, ये नहीं हो सकता। मतलब गाय मिलल की का मिलल अब ना मालूम, वीडियो में देखबा तब पता चली। ये भगवान क्या जुल्म है। भाई लोग गाना के बारे में पहले तो उनके बता दी तो जो गाना भाई एक दिन में देखबा तो 3 नंबर पे ट्रेंडिंग में उठ गई। पवन सिंह मतलब कि बहुते ज़्यादा गर्दा में गाना के उठा दिले मतलब ट्रेंडिंग में गाना चल गई आना। तो व्यूज भी देखबा तो 2 मिलियन क्रॉस कर दिले पे। व्यूज बहुत सही आवत और लाइक भी बहुत दबा के उठत है। गाना मतलब पब्लिक बहुत ज्यादा सुनती है आना। तो जे गाना के लिखले हुआ आशुतोष तिवारी हम म्यूजिक डायरेक्टर जो न मतलब प्रियांशु सिंह हम आ जो चैनल से ही गाना आइल वे म्यूजिक चैनल से ही गाना डालल गई। तो जौन चैनल पर मतलब आवेला मतलब बढ़िया चैनल है एक तरह से। तो व्यूज भी बहुत अच्छा उठेला। अच्छा भाई लोग अगर तो लोग ये गाना के ना समझ पाओ तो हम तो लोग के गाना के मतलब खोल के बता देते हैं, ठीक है। जी। अब देखा लो पवन सिंह का जैसे कि नई नई शादी भइल है तो उनका मतलब मेहरारू नई नई आइल है नहीं। तो मतलब पवन सिंह खूब खुश रहना मतलब जौन सेवा पानी मतलब खूब एकदम उनकर मेहरारू मतलब खूब खियाव नहीं पियाव नहीं कोनो चीज़ के कमी ना रहा कि मतलब काम धंधा में कोनो कंजूसी ना करनी। तो वही चीज़ के मतलब पवन सिंह खूब प्यार से मतलब बताओ ना कि हमके जो मेहरारू मिलल बा गाय नियर मतलब गाय नियर शुद्ध मिलल ही। तो ये बात जौन बा पवन सिंह पूरा पब्लिक के मतलब बतावे ना पूरा दुनिया जे भी मतलब खास ससुराल है ये बताओ ना कि हमके बहुत बढ़िया मेहरारू मिल गई है, खाए पिए में मतलब कोनो दिक्कत ना होती है। तो ये कुछ सुन के मतलब पब्लिक ये कहले कि मतलब तू दोनों बेरा मतलब चाय बना के पियल करा। तो भाई पवन सिंह कहाँ पीछे हटे वाला हम तो वो तो मतलब चाय बना के पिए करे ना मतलब दबा के खूब चाय बनवाओ ना और पिए ना। शाबाश बेटा बहुत बढ़िया। पवन सिंह इतना खुश रहा ना कि मतलब यो बताओ चल खाए पिए में मतलब कि पनीर मिलेला और खीर मिलेला पूरा मतलब सबके ही बतावत रहे ना। मिलत खीरे बाहो पनीरे बाहो। भाई लोग देखा मतलब पवन सिंह बहुत खुश रहने गाना ही मतलब जो बतावल जाता ये बतावल जाता कि मतलब ऐसा मेहरान मतलब सबके नाम मिलेले मतलब खाली पवन सिंह के मिलेले बस ये गाना है मतलब बतावल जाता आना। तो उनके गाना ना सुन ले वालों तो भाई लोग तो से रिक्वेस्ट करते हैं कि गाना के सुन लिया लोग कहे से गाना बहुत सही भाई लोग जोन बा 3 नंबर पे यार ट्रेंड कर तो गाना पब्लिक बहुत दबा के सुनती मतलब एक ही दिन में मतलब ट्रेंडिंग टॉपिक उठा दिला पवन सिंह। अब ले तो खाली खेसारी भैया रहना लेकिन पवन सिंह पावर स्टार भी आ गई हम तो वो एगो नाम पावर स्टार की जगह ट्रेंडिंग स्टार भी पवन सिंह हो जाइए कभी कभी कहे से गाना एक से एक योग गावत रहता। तो ये जौन गाना बा मतलब बहुत बढ़िया गाना हवा गाना जे गईले बा तो लोग जनते बाड़ा कि शिवानी सिंह और पवन सिंह मतलब समझ ही ले उनकी जौन इन दोनों जना का जोड़ी मतलब सही चले मतलब गाना देखबा तो बहुत ठीक ठाक मतलब लोग गावे ना लोगन। तो इहो गाना वही में कहवा आना। तो अगला वीडियो मिलत या तो से रिक्वेस्ट करते जाके सुन लिया लोगन, ठीक बा।